भगवान गी बठाए दा। संत बनियै आए दे, भगवान परीक्षा लैन, अज्ज कुत्थूं रुट्टी खलांदी ऐ। बेह्ड़े भगवान बैठे दे, बेचारी सारे भांडे लेइयै, कपड़े लेइयै ते गली गली फिरा दी कि दुहार रक्खी लैओ, गिरवी रक्खी लैओ ते मिगी आटे दी मुट्ठ देई ओड़ो, कोई निं देआ। जिसलै कुसै ने बी दुहार हैनी दित्ता, ते चाऽ बड़ा, मेरे घर संत आए दे, सोचा दी भुक्खे निं टुरी जान। सारे भांडे रसोई दे गंढी बन्ने, कपड़े बन्ने ते बाणिया दी दकाना पर चली गेई। कोल दकान ही इक, उस बाणिया कोल गई, आखन लगी, "बाणिया, मेरे घर संत आए दे न, ते मेरे भांडे बी रक्खी लै, कपड़े बी रक्खी लै गिरवी, ते मिगी राशन पाई दे, कुतै मेरे घरा संत भुक्खे निं टुरी जान, क्योंकि जे इक मेरे घरा संत भुक्खे गे ते मेरा सारी उमरी दा राम राम जप्पे दा बेकार होई जाना।" बेचारी हत्थ जोड़ियै बाणिया गी आखा दी, "ओ बर्तन बी लै लै बाणिया, ते मेरे बस्तर बी लै लै। ओ बर्तन बी लै लै बाणिया, ते मेरे बस्तर बी लै लै। राशन दे मिगी भाई बाणिया वे मेरे संत परौह्ने। भाई बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे। मेरे संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे। मेरे संत परौह्ने। ओ माता लोई दे। मेरे संत परौह्ने। ओ भागां वाली दे। मेरे संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे। मेरे संत परौह्ने। हरि बोल। आखदे, परौह्ने सारे लोकें दे आंदे, पर कर्में आह्ला ओह् घर होंदा जित्थै संत परौह्ने आंदे। माता लोई दे घर संत आए, पर माता लोई संतें गी भगवान मनदी ही, आए दा गै भगवान ऐ। माता लोई संतें च ते भगवान च कोई फर्क नहीं समझदी, है अनपढ़ है। पर आखदे, जिसलै बाणिया गी आखा दी, "मेरे संत आए दे", परौह्ने सारी दुनिया दे औंदे, जिन्नी मर्जी शैल तुस रुट्टी खलागे ओ ना परौह्ने गी, उ'नें निंदेआ करियै जाना। पर जेह्ड़े संत परौह्ने होंदे, जित्थै जान उत्थै भगवान दी लीला लाई ओड़दे। दिक्खो, थुआड़े ग्रां बिच 5-6 दिन होआ टुट्टे भज्जे दे संत आए दे, किन्नी मौज बज्जी दी। ते उत्थै ते साक्षात मुरली आह्ला आए दा, संत भगवान आए दे। ते जिसलै बाणिया ने दिक्खेआ कि इसी दुहार देइयै ते लैना कुत्थूं, एह् गरीबनी ऐ, इसी दुहार देग ते कुत्थूं लैना? ते बाणिया केह् आखदा तूं? बाणिया दे मना बिच पाप आई गेआ। बाणिया दे मना बिच पाप आई गेआ। केह् पाप आया? लोई सुंदर बड़ी। बाणिया दे मना च पाप आया कि इसी दुहार देइयै लैना कुत्थूं? ते बाणिया केह् आखदा? आखदा, "बर्तन नी लैने लोइये, ते तेरे बस्तर नी लैने, मी तेरे टुट्टे दे भांडे केह् करने ते फट्टे दे बस्तर केह् करने?" बेचारी गली गली फिरा दी ऐ, लोकें गी आखा दी, "मिगी दुहार देओ, मेरे घर संत आए दे, मैं संतें गी रुट्टी खलानी।" ते बाणिया केह् आखदा? "ओ बर्तन नी लैने लोइये, ते तेरे बस्तर नी लैने, जिंद रख गैह्ने तूं लोइये, नी लेई जा राशन उधारा। तूं लोइये नी लेई जा राशन उधारा। तूं लोइये नी लेई जा राशन बाणिया आखदा, इक शर्ता पर आसन थ्होना ई, जे जिंद गैह्ने रखगी। जे जिंद गैह्ने रख, ते राशन लेई जा। इ'यां राशन निं देना। बाणिया दे मना च पाप आंदा। माता लोई दी अक्खीं च अत्थरू बगन लगी पे। भगवान दी सच्ची भगतन है। अक्खियें च छम छम पानी बगन लगी पेआ। ते आखदी, भगवान, इन्नी गरीबी देई ओड़ी कि अज्ज में संतें गी रुट्टी बी नहीं खलाई सकदी। भगवान, इन्नी गरीबी देई ओड़ी कि अज्ज मेरे घर संत आए दे, में उ'नेंगी भोजन बी नहीं कराई सकदी। मेरा पति आखदा, संत सेवा सब तो उत्तम सेवा होंदी। संत सेवा कोलू बड्डी सेवा कोई नहीं होंदी। मीरा ने संतें दे जूठे भांडे मांजिए भगवान पाया, सबरी ने संतें दे रस्ते सोतिए भगवान पाया। ते बेचारी माता लोई सोचदी, हून केह् करां? बाणिया आखा दा, जिंद गैह्ने रख ते राशन लेई जा। बेचारी रोंदी ऐ, भगवान अग्गें फरियाद करदी ऐ, भगवान, एह् केह्ड़ी परीक्षा लै दा तूं? अज्ज मिगी अपना आप बेचने पवा दा संतें दी खातर। ते केह् आखदी माता लोई? माता लोई आखदी, ठीक ऐ बाणिया, में जिंद गैह्ने रखङ, पर पैह्ले मिगी राशन दे, में संतें गी भोजन कराइयै तेरा वचन पूरा करां। माता लोई ने अपनी डोर बंसी आह्ले उप्पर छोड़ी ओड़ी, जिंद गैह्ने रक्खी आई कि में संतें गी भोजन कराइयै तेरा वचन पूरा करङ। आखदे उस्सै समें नां उं'दे चलदे जेह्ड़े वचन पूरा करदे। महाराज, भक्ति बड़ी मुश्कल ऐ। आखदे उस मौके माता लोई सोचदी, ज्यादा दुहार लैंग ते मकांग कि'यां? चलो, में मिट्ठा भत्त बनाइयै संतें गी खलाई ओड़नी आं। ते केह् आखा दी बाणिया गी, केह् केह् पाई दे मिगी? ओ चावल भी पा दे बाणिया, ते घ्यो भी पा दे, चावल भी पा दे बाणिया, ते घ्यो भी पा दे, खंड पाई दे मिगी, भाई बाणिया वे मेरे संत परौह्ने। भाई बाणिया वे मेरे संत परौह्ने। ओ हाय बाणिया वे मेरे संत परौह्ने। ओ भागां वाली दे। हाय संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे। हाय संत परौह्ने। ओ माता लोई दे। हाय संत परौह्ने। हरि बोल श्री राधे। कलयुग विच कि'यां पाया भगवान गी माता लोई ने? अपनी जिंद गैह्ने रक्खी आई, थोड़े जे चौल, खंड ते घ्यो लेई आई। ते घर संत कौन आए दा? भगवान बनी आए, मुरली आह्ला आए दा, कन्नै अर्जुन गी लेआंदे दा। भगवान आखा दे, दिक्खने आं कुत्थूं रुट्टी खलांदी ऐ अज्ज। सवेरे दी अंदर बड़ी दी। घर संत आए दे, बड़े खुश होआ दी, बड़ा चाऽ चढ़े दा, सुद्ध बुद्ध नहीं रेही दी। ते सोचदी, संत भगवान होंदे। अज्ज लगी रसोई ते मिट्ठा भोजन बनाया लोइये नी तेरे संत परौह्ने। आए लोइये नी तेरे संत परौह्ने। ओ आए लोइये नी तेरे संत परौह्ने। ओ भागां वाली दे। हाय संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे। हाय संत परौह्ने। ओ माता लोई दे। हाय संत परौह्ने। भोजन बना दी ते कन्नै राम राम गा दी। चेता भुल्ली गेदी कि मी जिंद बी गैह्ने रक्खी आई। आखा दी, "आपूं बंसी आह्ला मेरी लाज रक्खे।" ते बंसी आह्ला बेह्ड़े बैठे दा। बंसी आह्ला घर बैठे दा, कन्नै भोजन बना दी ते कन्नै राम राम गा दी। बिल्कुल न्हाई धोइयै, सुच्चे कपड़े पाइयै संतें दा प्रसाद बना दी। जिन्नी पवित्रता होग, इन्ना गै परमात्मा दी किरपा तौले होग। जिन्ना बंदा अशुद्ध होग, ओह्दा बनाए दा भोजन जेह्ड़ा, ओह् राक्षस खाई ओड़दा, ओह् देवतें गी निं पुजदा ऐ। अज्ज नुक्कां लाए दे गै रुट्टी बना दे लोक, न्हौना निं, धोना निं, बुरश निं करना, ते 10 बजे रसोई दे बिच। अन्नपूर्णा दा उत्थै वास ऐ, ओह् पवित्रता चाहिदी। में जिसलै कुसै दे घर जन्ना ते पैह्लें रसोई चैक करना, भला रसोई च जेह्ड़ा रुट्टी बनाने आह्ला ऐ, ओह् कि'यै लेहा ऐ? पैह्लें नजर मेरी रसोई आह्ले पासै होंदी, क्योंकि असें सारी दिन ठौकरें दी पूजा करनी होंदी। जे रुट्टी बनाने आह्ला अच्छा होग ते मन भगवान आह्ले पासै लग्गग, ते जे रुट्टी बनाने आह्ले दा मन चंचल होग ते मन साढ़ा बी चंचल होई जाग। रुट्टी कुसै दे घर खाने कन्नै गै सेही होंदा कि इ'न्नै किस भावना कन्नै भोजन बनाया। तो जे नेईं रुट्टी बना दा, जेह्ड़ा गुस्से बिच रुट्टी बना दा ऐ, ओह्दी रुट्टी खाने कन्नै गैस निं होग? तुस गै दिक्खो, जेह्ड़ा अग्गें गै सड़े फकोए दा अंदर रसोई, पैह्लें ओह्दा मूंह दिक्खना जेह्ड़ा रुट्टी बना दा, ते इ'यां चाऽ कन्नै बना दा, खुशी कन्नै बना दा, जां क्रोधा दा भरोचे दा। केईं रुट्टी बना दे होंदे, सड़े फकोए दे होंदे, ते जेह्ड़ा जेह्ड़ा रुट्टी खंदा, ओह्दा बी ढिड्ड सड़ी जंदा। इस करियै रुट्टी बनानी चाऽ कन्नै, खुशी कन्नै, जेह्दे कन्नै खाने साफ मना कन्नै बनाग ते खाने आह्ले दा बी मन भगवान कन्नै जुड़दा भाई। ते माता लोई भोजन बना दी ऐ संतें दा, राम राम गा दी ऐ, भोजन बना दी ऐ। ते बाहर संत बैठे दे, भगवान बैठे दे, आखा दे, "सवेरे दे अंदर बड़ी दी, बाहर नहीं निकला दी, बेचारी दे घर हैनी ओह् कक्ख भी खलाने वास्तै।" ते वाकया नहीं ही, दुआरा लेई आई दी ही ते जिंद गैह्ने रक्खी आई दी। मिट्ठा भत्त बना दी ते भगवान आखा दे, "चलो अंदर झांकी मारचै, भला केह् करा दी ऐ।" कन्नै कन्नै मिट्ठा भत्त बना दी, कन्नै कन्नै राम राम गा दी। ते भगवान अंदर झांकी मारा दे, भला केह् करा दी ऐ। ओ संतां ने जदों झांकी अंदर मारी, संतां ने जदों झांकी अंदर मारी, ते मिट्ठा भोजन बनाया लोइये नी तेरे संत परौह्ने। आए लोइये नी तेरे संत परौह्ने। ओ आए लोइये नी तेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। तो मैं सना दा हा, उस्सै समें माता लोई दा मिट्ठा भत्त बना दी ऐ। जि'यां भगवान ने झांकी मारी ना, इक पासे भगवान परीक्षा लै दे, दूए पासे भगवान गरीबनी गी खट्टा दे बी हैन। ओह् मिट्ठा भत्त सप्पन पदार्थ बनी गेआ। भगवान ने दृष्टि मारी ते सप्पन पदार्थ बनी। इन्नी खुशबू रुट्टी च आवा दी ते सप्पन पदार्थ बनी। जिसलै भगवान ने झांकी मारी बेचारी दा मिट्ठा भत्त के केई किस्में दी रुट्टी बनी होई, वासना आवे, स्वाद आवे। ते जिसलै रुट्टी त्यार होई गेई ना, ते माता लोई संतें कोल गेई, हत्थ जोड़ियै केह् आखा दी, "आओ बे संतो, भोजन कर लो, आओ बे संतो, भोजन कर लो, अज खुशी विच लोई समाई बाणिया वे मेरे संत परौह्ने।" आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। ओ आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। ओ भागां वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे घर संत परौह्ने। ओ भागां वाली दे घर संत परौह्ने। हरि बोल। तो मैं सना रहा, हत्थ जोड़ियै संतें अग्गें खड़ोई गेई बेचारी, मिट्ठा भत्त बनाए दा, आखा दी, "आओ संतो, भोजन पाई लैओ।" ते महाराज जी, खुशी दे विच चाऽ चढ़े दा, एह् बी चेता भुल्ली गेदी कि भी बाणिया दे कोल जिंद गैह्ने रक्खी आई दी। संतें गी आखा दी, "भोजन करी लैओ।" तो संतें गी रुट्टी पाई पाई देआ दी ते राम राम गा दी। ते संत जिसलै खा दे ना, अर्जुन आखा दा, "भगवान, तुस आखा दे ओ गरीबनी ऐ, मी इक साल स्वर्ग च रेहा, इ'यै नेही रुट्टी ते स्वर्ग दी रुट्टी कोलू बी शैल ऐ।" महाराज जी, स्वर्ग विच बी इन्नी रुट्टी दी खुशबू है नहीं जिन्नी इस मां दी रुट्टी विच खुशबू है। खुशबू कि'यां बनी, स्वाद कि'यां बनी गेआ? प्रेम दे विच। प्रेम विच अपने आप स्वाद बनी जंदा महाराज जी। तां करियै में कुसै दे घर जन्ना ते खलाने आह्ले दा पैह्ले मूंह दिखदा रौह्ना भी किस स्हाब दा खला दा ऐ, गुस्से विच ते नहीं खला दा ऐ। जे ते कोई ठंडा होवे ते तां ठीक ऐ, ते जे क्रोधा च होवे ते ओह् गैस होई जंदी। तो मी तां सना दा हा, तो माता लोई खला दी ही, ते कन्नै कन्नै केह् आखा दे, संतों ने जदों, जिसलै संतें प्रसाद पाया, माता लोई संतें गी पाई पाई देआ दी ऐ, ते केह् आखा दी, खाई पीए संतां जदों सीस जे दित्ती, खाई पीए संतां जदों सीस जे दित्ती। सच मी आखेआ, जिसलै बी कुसै दे घर रुट्टी खन्ना ना, ते मैं भगवान अग्गें प्रार्थना करना होन्ना, भगवान, अज्जा दा लंगर मिगी फलाने बंदे ने खलाया, अज्ज दा लंगर इ'नें खलाया, परमात्मा एह्दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खे। एह् मी फरियाद करना होन्ना भगवान, जेह्दे घर रुट्टी खन्ना ना, ते उसलै भगवान अग्गें आखना, भगवान, अज्ज दा लंगर, अज्ज दा प्रसादा मिगी मनोहर लाल ने खलाया, परमात्मा, एह्दी कमाई च बरकत पायां, एह्दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं, क्योंकि इन्न अज्ज दा लंगर पुआया। इ'यां गै जिसलै संत खाइयै जान लगे ते आशीर्वाद देआ दे, केह् आखा दे, ओ खाई पीए संतां जदों सीस जे दित्ती, खाई पीए संतां जदों सीस जे दित्ती, तेरी पत रखे रघुराई लोइये नी तेरे संत परौह्ने। आए लोइये नी तेरे संत परौह्ने। आए लोइये नी तेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। ओ कर्मां वाली दे घर संत परौह्ने। लोक अजकल फ्रिज कोठे पर चाढ़ी ओड़दे, ओह् जेह्ड़े खराब माल आ कोठे पर। जिन्नी संगत इंसान ऐ। आखदे उसलै माता लोई, कबीर जी आए, माता लोई पैरें हत्थ लाया। संत कबीर आखा दे, "लोई बड़ी खुश नजर आवा दी, केह् गल्ल?" आखन लगी, "महाराज, साढ़े घर संत परौह्ने आए दे हे।" कबीर आखा दा, "देवी, भुक्खे गे होने, घर ते है कक्ख निं ही, भुक्खे गे होने, दुहार कोई दिंदा निं।" आखन लगी, "महाराज, मी भुक्खे निं जान दित्ते।" संत कबीर ने आखेआ, "कुत्थूं रुट्टी खलाई तूं?" जिसलै आखेआ ना, "कुत्थूं रुट्टी खलाई?" ते माता लोई दी अक्खियें चों अत्थरू बगी गे, रोई पेई। आखन लगी, "महाराज, मी संत भुक्खे निं जान दित्ते, पर मी अपना आप बंधे रक्खी आई आं। मी अपना आप गिरवी रक्खी आई दी आं बाणिया कोल, पर मी संतें गी भोजन कराया ऐ।" जिसलै इन्नी गल्ल आखी ना लोई ने कि मी अपना आप गिरवी रक्खी आई दी आं, दुहार बंधे पाई आई दी आं, संत कबीर दी अक्खियें चों अत्थरू बगे। उसलै संत कबीर ने भगवान गी आखेआ, "भगवान, अज्ज तू मेरा तमाशा दिक्खन लगा। एह् दुनिया अग्गें मिगी ताने मारदी, मजाक करदी ऐ। अज्ज जे तू मेरी पत्नी दी लाज निं रक्खी ते लोकें आखना, बड़ा राम राम जपदा हा, अज्ज घर आह्ली बेची आया।" आखन लगा, "प्रभु, हून मेरा कक्ख निं जाना, मेरा कुछ निं गरीब दा जाना, ते धक्के पौने तेरे नाम नू।" माता लोई वचन करी आई दी ऐ बाणिया कन्नै कि मैं संतें गी भोजन कराइयै रातीं तेरे कोल आंग। ते बेचारी अग्गें मूसलाधार बरखा पवा दी, रातीं दे 12 बजे दे, गलियें चिक्कड़, अंधी तूफान चला दे, ते माता लोई केह् आखा दी, कुतै बचने दा झूठी निं होई जा, वचन कन्नै जंदा। केह् आखा दी? "ओ नीर पिया बरसे बाणिया, ते बदल पिया गरजे। ओ नीर पिया बरसे बाणिया, ते बदल पिया गरजे। अज्ज बचने दा झूठी होई बाणिया वे मेरे संत परौह्ने।" आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। ओ आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। ओ भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। जय हो। ताड़ी मारियै जय हो। हरि बोल। जिसलै माता लोई आखा दी, "बाणिया, अज्ज बचने दा झूठी होई जंदी लभदी। बरखा पवा दी ऐ, गलियें चिक्कड़ ऐ, गोडे गोडे चिक्कड़ ऐ, कि'यां आवां रातीं दे 12 बजे?" ते भगत कबीर ने सुनेआ, उन्नै आखेआ, "लोई, चिंता निं कर, तुगी बी बचने दा झूठी निं होन देंग, बेही जा मेरे कनाड़े, तुगी बाणिया दे घर छोड़ी आ।" दिक्खो, कबीर ते लोई दोए कैसे न। भगवान परीक्षा लै दे हे ते भगत कबीर लोई गी लेआ दा रातीं दे 12 बजे बाणिया दे घर। केह् आखा दा? भगत कबीर जी ने चुक्केआ कनाड़े, माता लोई गी कनाड़े चाढ़ी लेआ। जिसलै बेचारी आखा दी ही ना, "अज्ज में बचने दा झूठी होई जंदी लभदी बाणिया, कि'यां आवां, बरखा पवा दी ऐ।" ते भगत कबीर आखा दा, "बेही जा मेरे कनाड़े, तुगी बाणिया दे घर छोड़ी आ, तुगी बचने दा झूठी निं होन देंग।" कबीर ने जि'यां कनाड़े चुक्केआ, भगत कबीर जी ने चुक्केआ कनाड़े, ते प्रभु राम ने सतड़ी, आई ऐ बंसी आह्ला उप्परा सतड़ी फड़ी। जि'यां बरखा पवा दी ही ना, जि'यां कबीर लोई गी लेइयै अंदरा बाहर निकलेआ ना, मुरली आह्ले ने उप्पर सतड़ी फड़ी लेई, ते कोई लोई दे उप्पर बरखा दी कणी निं पेई ऐ। इ'यै ले भगतें दे कन्नै भगवान चला दा होंदा। भगत कबीर जी ने चुक्केआ। चुक्केआ कनाड़े, ते प्रभु राम ने सगड़ी लाई बाणियां वे मेरे संत परौह्ने। आए बाणियां वे मेरे संत परौह्ने। आए बाणियां वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। श्री राधे जी, बड़े प्यार से मीठी मीठी ताली बजाते हुए। जय हो। जिल्ले भगवान ने उप्परा सगड़ी फड़ी लेई, कबीर ने हेठा चुक्की लेआ। अद्धी राती मौके जिल्ले बाणियां दे बूहे च पुज्जे ना, मुसलाधार बरखा पवा दी। भगत कबीर जी बाहर खड़ोते, लोई दे बाणियां दे घरा दे बाहर, बाणियां दी जेह्ड़ी हवेली ही ना, भगत कबीर ने लोई गी तुआरेआ, आखन लगा, "तू जा अंदर, मी बाहर बौह्ना।" इद्धर ड्योढ़ी उप्पर कबीर बेही गेआ ते इद्धर मुरली आह्ला बेही गेआ। लोई गी आखा दा, "तू अंदर जा, अपना वचन पूरा कर।" भगत कबीर जी बाहर खड़ोते ते लोई ने कुंडा ठनकाया, बाणियां वे मेरे संत परौह्ने। आए बाणियां वे मेरे संत परौह्ने। ओ आए बाणियां वे मेरे संत परौह्ने। आए बाणियां वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। तो मैं सना रहा हा, उस समय जियां लोई ने कुंडा ठनकाया ना बाणियां, अद्धी राती मौके, इद्धर बूहे च भगवान बैठे ते इद्धर कबीर बैठे, लोई गी अंदर भेजा दे। जिल्ले माता लोई ने कुंडा ठनकाया ते बाणिया दौड़दा आई गेआ। बाणियां दे मैह्लां विच पुज्जी लोई। मैं दस्सा दा लोई ने कि'यां रब पाया। बाणियां दे मैह्लां विच पुज्जी लोई, ते बाणियां सेज बसाई, बाणियां वे मेरे संत परौह्ने। आए बाणियां वे मेरे संत परौह्ने। ओ आए बाणियां वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। आखदे उस समय महाराज जी, बाणिया ने जिसले बल्ब जगाया, लोई दा चेहरा खिले दा, लोई खुशी दे विच झूमा दी, राम राम गा दी। मासा डर नहीं ऐ, जेह्दे कन्नै मुरली आह्ला उसी डर गेदा। मुरली आह्ला बाहर बैठे दा हा। जिसले बाणिया ने दिक्खेआ, एह् ते ओकड़ी लोई ऐ निं रेही दी जेह्ड़ी पैह्ले हे। एह्दे पर ते कोई होर गै नूर चमका दा, रंग चढ़े दा संतें दा। बाणिया केह् आखा दा? बाणिया र्हान होई गेआ कि इन्नी बरखा पवा दी बाहर मूसलाधार, गलियें गोडे गोडे चिक्कड़, एह् पैरें दा बी सुक्की, सिरा दा बी सुक्की, कपड़े बी सुक्के। एड्डी दूरा एह् सुक्क मसुक्की कि'यां आई? ते बाणिया केह् पुछदा? लोई गी आखदा, "ओ पैर बी सुक्के लोइये, ते तेरे बाल बी सुक्के, पैर बी सुक्के लोइये, ते तेरे बाल बी सुक्के, किस बिध सुक्की आई लोइये नी तेरे कौन परौह्ने?" दस लोइये नी तेरे कौन परौह्ने। ओ दस लोइये नी तेरे कौन परौह्ने। ओ दस लोइये नी तेरे कौन परौह्ने। ओ भागां वाली दे घर सनत परौह्ने। कर्मां वाली दे घर सनत परौह्ने। माता लोई दे घर सनत परौह्ने। आखदे, बाणिया पुछदा, "सच दस लोई, तेरे कौन परौह्ने आए दे हे? तू ओकड़ी लोई नहीं रेही दी पैह्ले आह्ली, तेरे उप्पर ते कोई होर गै रंग चढ़े दा ऐ, रब्बी रंग तेरे उप्पर चढ़े दा ऐ। सच दस, तेरे कौन परौह्ने आए दे हे? तू पैरें दा कि'यां सुक्की, सिरा दा कि'यां सुक्की, कपड़े कि'यां सुक्के दे हे? बाहर इन्नी बरखा पवा दी।" ते माता लोई आखदी, "सुन बाणिया, पैरें दा कि'यां सुक्की आं ते सिरा दा कि'यां सुक्की आं? कि'यां तेरे घरा सिद्धा आई आं?" माता लोई आखदी, "पैरें दा सुक्की इस करियै आं, ओ मेरे पति जी ने चुक्केआ कनाड़े।" पति ने कनाड़े चाढ़ियै लेआंदा ते पैरें दे सुक्की आं। ते सिर कि'यां सुक्का ऐ? "ओ मेरे पति जी ने चुक्केआ कनाड़े, ते प्रभु राम ने सगड़ी लाई बाणिया वे मेरे संत परौह्ने।" आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। आए बाणिया वे मेरे संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। श्री राधे। माता लोई आखा दी, पैरें दा सुक्की इस करियै कि पति दे कनाड़े चढ़ी आई ऐ, ते सिरा दा सुक्की इस करियै कि मुरली आह्ले ने उप्परा सतड़ी फड़ी दी। बाणिया र्हान होई गेआ कि कि'यै नेहियां गल्लां करा दी ऐ। आखा दा, "कुत्थै ऐ तेरा पति ते कुत्थै ऐ मुरली आह्ला?" आखा दी, "ओह् तेरे बूहे दे बाहर बैठे दे।" बाणिया सोचा दा, झूठ ते निं मारा दी। जिसलै गेआ ना बाणिया, दरवाजा खोलेआ ते इद्धर कबीर बैठे दा, इद्धर बंसी आह्ला बैठे दा। बाणिया डरदा मारा दौड़दा आया लोई कोल, सिरा परा पग्ग तुआरी ते लोई दे पैरें च रक्खी बैठा। आखन लगा, "तू मेरी धर्मा दी मां ते मी तेरा धर्मा दा बच्चा, मिगी माफी देई ओड़ेआ, मी तुगी पहचानी नहीं सकेआ, मी पापी बंदा हा, मिगी बख्शी ओड़ेआ। तू मेरी मां ते मी तेरा बच्चा।" बाणिया दे अंदरा पाप खत्म होई गे। लोई दे दर्शन करियै पाप मुक्की गे सारे। आखदा, "तूं मेरी धर्मा दी मां ते मी तेरा धर्मा दा बच्चा।" पग्ग पैरें च रखदा, आखदा, "मेरी लाज रक्खी लै। सच्च दस्स, अज्ज दे बाद च जेह्ड़े तेरे परौह्ने औंदे न, ओह् मेरे बी औने चाहिदे। मां, जेह्ड़े तेरे परौह्ने औंदे न, ओह् मेरे बी औने चाहिदे। अज्ज दे बाद च में बी संतें दी सेवा करङ।" केह् आखदा बाणिया? "ओ सिर तू पग्ग ला के बाणिया, पैरां विच टै पेआ।" लोई दे। "सिर तू पग्ग ला के बाणिया, पैरां विच टै पेआ। मैं बचड़ा तू माई माए नी, मेरे औनगे परौह्ने।" माए माए नी, कदूं औनगे परौह्ने? दस माए नी, कदूं औनगे परौह्ने? ओ दस माए नी, मेरे औनगे परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। ओ माता लोई दे घर संत परौह्ने। तो केह् आखदे? बाणिया आखा दा, "तू मेरी मां ते मी तेरा बच्चा।" मेरे बाणिया गी बी लगन होई गेई भगवान कन्नै। लोई दा चेहरा दिक्खियै बाणिया बी रंगी गेआ। बाणिया आखा दा, "मेरे घर बी सत्संग होना चाहिदा, मेरे घर बी संत औने चाहिदे।" कि'यां औंदे मां? ते माता लोई आखदी, "बाणिया, जे संतें गी बुलाना ते इक कम्म कर।" आखन लगा, "केह्?" आखन लगी, "झूठ ना बोली बाणिया।" जे रब आह्ले पासै लग्गना ई ते। ओ झूठ ना बोली बाणिया, ते पूरा तोली। पास कुदेआं लाई बाणिया वे तेरे औनगे परौह्ने। घर बाणिया वे तेरे औनगे परौह्ने। घर बाणिया वे तेरे औनगे परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर संत परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। श्री राधे। में आखा दा, "मां, जि'यां तूं आखगी, में इ'यां करदा जांग, पर मेरे घर बी सत्संग होना चाहिदा, मेरे घर बी संत औने चाहिदे। तूं मेरी गुरु ते मी तेरा चेला।" केह् आखदा? "ओ झूठ ना बोलंग मां, ते पूरा तोलंग। पास कुदेंग लाई माए नी, मेरे औनगे परौह्ने। दस माए नी, मेरे औनगे परौह्ने। दस माए नी, मेरे औनगे परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। कर्मां वाली दे घर औनगे परौह्ने। माता लोई दे घर संत परौह्ने। भागां वाली दे घर संत परौह्ने। लास्ट बंद विच, लास्ट फिकरे च माता लोई केह् आखदी? लास्ट फिकरा ऐ कि माता लोई केह् बाणिया गी चेला बनांदी ते केह् उपदेश दिंदी। बाणिया बी सुधरी गेआ, बाणिया बी सत्संगी होई गेआ। ते आखा दा, "मां, मेरे घर बी सत्संग ते संत औने चाहिदे।" ते माता लोई आखदी, इक्को मंत्र ऐ संतें गी घर बुलाने दा। केह् आखदी? "ओ राम राम कहना बाणिया, ते सदा सच बोलना।" जे संतें गी बुलाना ई। ओ राम राम कहना बाणिया, ते सदा सच बोलना। सब दा करेआं भला बाणिया वे, तेरे औनगे परौह्ने। बाणिया वे तेरे औनगे परौह्ने। कर बाणिया वे तेरे औनगे परौह्ने। भागां वाली दे कर संगत परौह्ने। माता लोई दे कर संगत परौह्ने। कर्मां वाली दे कर संगत परौह्ने। इस तरीके कन्नै माता लोई ने भगवान पाया ते बाणिया गी बी भगवान कन्नै लाया। तो अज्ज दी कथा इत्थै विराम। 12 बज्जी गे न। सवेरे बी तुसें उट्ठना ऐ, ऐसा निं होवे सवेरे तुसें जाग गै निं आवे। तो